संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। नमस्कार दोस्तों, जुलाई 2012 में वर्ल्ड बैंक के आंकड़ों के अनुसार भारत में करीब 24 लाख एचआईवी और एड्स से पीड़ित मरीज हैं और इसका 83% युवा वर्ग है। और एचआईवी फैलने का सबसे मुख्य कारण है असुरक्षित यौन संबंध। अगर हमारे किसी भी फॉलोअर को बुरा लगा हो तो मैं माफ़ी चाहूँगा, लेकिन युवाओं को अवेयर करना भी मेरी एक जिम्मेदारी है। और सबसे मुख्य कारण है उसको खरीदने में शर्माना, इसलिए मैंने ये वीडियो बनाया। आजकल के युवा कॉन्डोम खरीदने के लिए बहुत ज़्यादा शर्माते हैं, इसलिए मुझे खुद ये वीडियो बनाना पड़ा, ताकि एचआईवी और एड्स जैसे भयंकर बीमारी से हमारे युवा सुरक्षित हो। कृपया वीडियो पूरा देखें। धन्यवाद। छत्तीसगढ़िया, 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 छत्तीसगढ़िया। हाँ भैया, क्या चाहिए? छोटे, एक बुलेट प्रूफ जैकेट दिखाना। नहीं है भैया। भैया नहीं है का? अरे भैया तो काम से गए, का चाहिए बता ना तोला। अरे यार, छतरी, छतरी। उहू नहीं है। अरे बरसाती यार, बरसाती। ओह जनरल स्टोर में मिलही भैया। सुरक्षा कवच यार। आहा, उहू नहीं है। अरे यार, तोला काहीं समझ में नहीं आए। अरे एंटीवायरस रे, एंटीवायरस सुरक्षा कवच यार। अरे का बोलथस यार, सीधा सीधा बोल ना। निपोर के, काहीच ला नहीं समझस, नवा आयस का रे? हाँ भैया, नवा हूँ। निरोध। अरे ऐसे बोल ना शॉर्टकट में। ये ले, ले। ए ले, धर, काय का कहात रहेस। कंडोम दे तो। अच्छा, ठीक। हाँ का, कौन सा फ्लेवर दंव? का का फ्लेवर रखे हस बे? चॉकलेट हे, बटर स्कॉच हे, मुसब्बी हे, केला हे, अउ बिही हे। बताबे। अरे मोर इहाँ के गर्लफ्रेंड ना तो आइसक्रीम पसंद करे, ना कहीं फल फ्रूट। धनिया फ्लेवर रखे, धनिया? वो तो नहीं है। करमता भाजी? उहू नहीं है। चेज भाजी हे, चेज भाजी? अउ कांदा भाजी हे, कांदा भाजी फ्लेवर? काय बाय गोठियाथस तें यार? अरे निपोर के, अब मैं का बतावं तोला अपन परेशानी। ना तो मोर इहाँ गर्लफ्रेंड ह आइसक्रीम खावय, ना तो फल फ्रूट ल पसंद करय, ओला पसंद हे एकदम भाजी। कैसे करंव? चुपचाप देते हैं। कानी बानी गोठियाथस, जा भैया, तें सीधा बाजार जा, उहें लेबे धनिया फ्लेवर। ज्यादा बात करता है साले। भैया, तोर करा कंडोम हे का? भैया, तें कंडोम देथस का? भैया, तें कंडोम देथस का? भैया, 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 आपके पास कंडोम है का? भैया, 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 आपके पास कंडोम है का? भैया, तें कंडोम रखथस? भैया, तें कंडोम हस? चल जाके पूछो। भैया नमस्ते। हाँ, का दंव गा? भैया, भुला गेंव। हाँ, ले, ले, सोच, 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 आराम से सोच, कुछु काम करत हंव मैं। लाली फीता म रिझाए गोरी मोला, लाली फीता म रिझाए गोरी मोला। भैया तोर पास कॉन्डोम हे का? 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 भैया तोर पास हे का? हाँ, मोर पास का? कुछ नहीं, भुला गेंव। याद करन दे एक बार अउ। ले ठीक हे, सोच अभी, आराम से सोच। भैया मोला कॉन्डोम चाहिए, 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 भैया मोला को। का को? अरे, क्रोसिन चाहिए। अच्छा, क्रोसिन, रुक देत हंव। ए ले धर, अउ का दंव, जल्दी बोल गा। भुला गेंव। ले बने याद कर ले। भैया तोर पास कॉन्डोम हे का? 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 भैया तोर पास को। हाँ, को। का को गा? कॉम्प्लेन, कॉम्प्लेन दे मोला, कॉम्प्लेन। कॉम्प्लेन, उही ल बताना रहिस ना गा। कैसे करों यार? हाँ, ए ले। नीलकमल के चंदा रानी रे। हाँ बाबा, बोल। हाँ बाबा, का दंव गा? कॉन्डोम? कौन से फ्लेवर के? पान फ्लेवर वाला। पान फ्लेवर? देवत हंव, देवत हंव। ए ले बाबा, ए ले बाबा। मोला भी यही चाहिए। तोला का चाहिए? उही जो ओ बाबा लिस तइसने हे। अरे ओला का देहंव, ओकर नाम तो होही। अरे भाई, भाई तमाशा मत बना ना यार, दे दे यार। अरे तमाशा नो हे मोर भाई, अब सामान के तैं नाम नइ बताबे त तोला कइसे दूहूं, ले बता। उही जे लिस तेन, देस तेन, उही दे दे ना महू ला। अब तैं चीज के नाम नइ बताबे त तोला का दूहूं मैं? भैया दे दे ना भैया, ऐसे नाटक मत कर ना भाई। बोल के बताबे। उही कंडोम। ऐसे बोल ना गा, आवाज ना उठ पहाड़ के नीचे। गर्लफ्रेंड बर हरे का? नहीं, काय ओ मोर बिहाव होवइया हे ना, तेकर सेती ताय। अच्छा, शादी होने वाला हे। कतेकन दंव? जल्दी बता, जल्दी। दू ठन दे दे भैया। अरे दू चार ठो में का होही निपोर? पूरा पैकेट ले पैकेट, या हक्कन आथे। एक ठो ले एक्के बार उपयोग कर सकथन। धो मांज के उपयोग नी ला सकन का ओला दोबारा? वो हर निपोर, बर्तन भाड़ा हे बे, तेमा मांजबे? कंडोम हे बेटा, कंडोम, एला एक बार इस्तेमाल करे जाथे। ठीक हे, त दू पैकेट दे दे। ठीक हे, ठीक हे, तोला एक डब्बा दे देथंव, ठीक? ए ले, फुल मस्ती करबे हैं। कतना, कतना में दिए एकर? सबके लिए 200, तोर लिए 150। अरे पैसा तो लेके जा। अच्छा, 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 हाँ भैया। ये खरीदे म अतना शरमाथे, इस्तेमाल कैसे करही?